نواز شریف کے سعودی عربیہ کے دورے کے مقاصد کیا ہیں اور وہاں پہ کس نوعیت کی گیم چل رہی ہے؟ بالخصوص نواز شریف وطن واپس کب پہنچیں گے؟ چیف جسٹس کے اسٹیبلشمنٹ سے رابطے تیز ہو گئے اور جلد ایک بڑی ملاقات متوقع ہے۔ چیف جسٹس آرمی چیف سے کیوں ملیں گے؟ کیا شہباز شریف عمران خان کو افطار ڈنر کے اوپر بلا سکتے ہیں؟ کیا یہ برف پگھل سکتی ہے؟ آج ہم ان نکات کے اوپر آپ سے بات کریں گے۔ السلام علیکم، آپ دیکھ رہے ہیں گورکھ دندہ ابرار قریشی، آپ سے مخاطب ہوں۔ شریف فیملی سعودی عربیہ پہنچ گئی، ان کو شاہی خاندان کی طرف سے دعوت تھی۔ کہا گیا، تصاویر شیئر کی گئی کہ شاہ سلمان صاحب نے ان کا استقبال کیا۔ ابھی تک یہ بات کنفرم نہیں ہے کہ شاہ سلمان جو ہے انہوں نے ان کا استقبال کیا، مگر یہ بات تو 1000% کنفرم ہے کہ شاہی خاندان کے وہ مہمان بنے اور وہاں پہ وہ گئے ہیں اور اپنا یہ جو آخری عشرہ ہے وہیں پہ گزاریں گے۔ نواز شریف صاحب آخر سعودی عرب میں کیا کر رہے ہیں اور کیا کرنے کے بعد وہاں پہ جو گیم چل رہی ہے، پھر کب واپس پاکستان آئیں گے، اور اس کے ساتھ بڑی امپورٹنٹ چیزیں جڑی ہیں، اور بالخصوص نواز شریف صاحب کا اور مسلم لیگ نون کا فیوچر جڑا ہے۔ اس میں آرمی چیف بھی آتے ہیں، اس میں ایک سابق آرمی چیف بھی آتے ہیں، ملٹیپل چیزیں ہیں۔ پہلے میں اس نقطے کو آپ کو اچھے سے تسلی سے ایکسپلین کروں۔ دعوت تو تھی، اس سے پہلے بھی ملتی رہی، 10 سال ایگزائل میں سعودی عرب میں شریف فیملی نے گزارے۔ اچھے مراسم ہیں، اور ان مراسم کی ایک وجہ بتا دیتا ہوں۔ جنرل اشفاق پرویز کیانی آرمی چیف تھے، ان کے بعد آپ کو یاد ہوگا جنرل رحیل شریف تھے۔ جب جنرل رحیل شریف تھے اور اس کے بعد جنرل باجوہ کو نواز شریف صاحب نے بطور وزیر اعظم آرمی چیف لگایا تھا، تو ظاہر ہے جنرل رحیل شریف فارغ ہوئے تو پھر باجوہ صاحب آئے۔ تو جنرل رحیل شریف صاحب نے جب ایکسٹینشن کی خواہش کا اظہار کیا تو ان کو میاں نواز شریف صاحب نے مشورہ دیا کہ میں آپ کو بڑی اچھی جگہ ایڈجسٹ کروں گا، آپ ایکسٹینشن والے چکر میں نہیں پڑیں۔ ان کو اچھی جگہ پہ کیسے ایڈجسٹ کیا؟ سعودی عربیہ میں بھیج دیا، اور پرماننٹ ریٹائرڈ ہونے کے چند ماہ کے بعد سے اب تک وہ وہیں پہ جو ہیں وہ خدمات انجام دے رہے ہیں، اور سعودی عرب کی جو حکومت یعنی کہ شاہی خاندان ہے اس کے کافی قریب ہیں، اور نواز شریف صاحب جو ہیں وہ اس چیز کا پھل کھا رہے ہیں، اور جنرل رحیل شریف صاحب نے بھی ان کے لیے اچھی خاصی جو ہے وہ لابنگ کی۔ پھر دیکھیے جو موجودہ آرمی چیف ہیں، ان کا بھی بڑا گہرا تعلق ہے نواز شریف صاحب کے دورہ سعودی عرب کے ساتھ، اور بالخصوص ان کا جو بطور ملٹری اتاشی ڈیفنس جو ہوتا ہے وہ خدمات انجام دی ہیں جنرل عاصم منیر صاحب نے وہاں پہ۔ پھر کہا گیا تھا کہ سعودی عرب کے دورے کے دوران ہی انہوں نے جو بھی قرآن پاک پورا حفظ کیا، یا جو بھی چیزیں ان کو حافظ کہتے ہیں جو قرآن پاک حفظ کیا، یہ بھی انہوں نے وہیں پہ چیزیں کی تھیں۔ اب چونکہ نواز شریف صاحب جو ہیں ان کے راستے میں رکاوٹ عاصم منیر صاحب بھی ہیں، ان کے راستے میں رکاوٹیں جو ہیں وہ اور طرف سے بھی ہیں، اور شاہی خاندان جو ہے شاہ سلمان اور باقی لوگ جو ہیں وہ ان کی مشکلات اور رکاوٹوں کو دور کر سکتے ہیں۔ اب جو گیم چل رہی ہے وہاں پہ، اور اس کے بعد وطن واپسی ہوگی، اس وطن واپسی سے پہلے نواز شریف صاحب کو کیسے حالات چاہیے اور کیسی چیزیں مینج کرنی ہیں۔ شاہی خاندان کے ذریعے سب سے پہلے یہاں پہ معاشی طور کے اوپر چیزیں کرنے کی کوئی ضرورت نہیں ہے، وہ UAE جو ہے وہ گارنٹر بن جائے گا اور IMF پیسے دے دے گا۔ شاہی خاندان سے انہوں نے پیسے نہیں مانگنے، انہوں نے ایک کام لینا ہے، اپنے کیس ختم کروانے۔ کیس کیسے ختم ہو سکتے ہیں؟ شاہی خاندان سے جو عاصم منیر صاحب سعودی عرب میں ملٹری اتاشی رہے، ان عاصم منیر کو جو موجودہ آرمی چیف ہیں ان کو شاہی خاندان سے کلوایا جائے گا، پریشر ڈالا جائے گا کہ نواز شریف صاحب کے کیسز ختم کیجئے۔ نہ صرف کیسز ختم کیجئے اور کیسز ختم ہونے کے بعد پاکستان میں آ جائیں، بلکہ یہ شورٹی دلوائی جائے گی کہ آپ کے کیسز ختم ہو گئے، اور اس کے بعد پاکستان بھی جائیں گے، اور آپ کو پھر سے وزیر اعظم بنانے کے لیے اور مسلم لیگ نون کو اقتدار میں لانے کے لیے پوری لابنگ ہو رہی ہے۔ اور یہ وہ گیم ہے جو وہاں پہ چل رہی ہے، اور اس طرح کے اغراض و مقاصد ہیں جن کو امپلیمنٹ کروانے کی کوشش کی جائے گی۔ اور مجھے لگتا یہ ہے کہ ظاہرہ کوشش کریں گے، کوشش میں ناکامی بھی ہو سکتی ہے، کامیابی بھی ہو سکتی ہے، لیکن یہاں کامیابی کے امکانات زیادہ روشن ہیں۔ وہ کیسے ہیں یہ آنے والے دنوں میں آپ کو چیزیں سمجھ آ جائیں گی۔ تو پلان یہی ہے کہ وہاں سے اپنے کیسز ختم کروائے جائیں، پھر یہ بھی شورٹی دلوائی جائے کہ میں آگے برسر اقتدار آؤں گا۔ شریف فیملی کے پہلے سے بہت اچھے مراسم ہیں، شاہی خاندان کے ساتھ ہونے بھی چاہیے۔ اس کا ان کی ذات کو بھی فائدہ ہے، ان کی سیاست کو فائدہ ہے، ان کی پارٹی کو فائدہ ہو سکتا ہے، ملک کو بھی فائدہ ہو جائے۔ یہ آنے والے دنوں کی باتیں، جب یہ اگر چیز کمپلیٹ ہو گئی پھر تو یہ شورٹی مل گئی، یہ الیکشن کروانے والا معاملہ بھی سلجھے گا، میاں صاحب کے کیسز ختم ہو جائیں گے، اور اگلے انتخابات جب بھی ہوں گے اس سے پہلے
नवाज शरीफ साहब इंतखाबात से कम अज़ कम 4 महीने पहले निगरान सेटअप बनने से भी 1 माह पहले पाकिस्तान के अंदर मौजूद होंगे। ये सऊदी अरब के दौरे के शरीफ फैमिली के वो अहम अगराज और मकासद हैं जो आपके सामने रखे। अब देखते हैं कि इन चीज़ों के ऊपर जो है वो इम्प्लीमेंट किस तरह से हो सकता है या नहीं हो सकता। दूसरा नुकता हमारा ये है कि आर्मी चीफ के साथ यानी कि इस्टेब्लिशमेंट के साथ चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान उमर अता बंदयाल जो हैं उन्होंने रवाबत बढ़ाए, मज़ीद तेज़ किए। क्यों किए? और इस सिलसिले में बहुत जल्द मुलाकात भी होगी। वो ये भी खबर हम ही आपको देंगे कि चीफ जस्टिस उमर अता बंदयाल और आर्मी चीफ आसिम मुनीर साहब की मुलाकात हुई, और इससे कबल भी बताया था कब कब फ़ोन पे बात हुई और क्या डिस्कशन होती रही। अब ये आर्मी चीफ के साथ जो मुलाकात भी हो जाएगी और उससे पहले जो राब्ते हो रहे हैं, फ़ोन पे बात हो रही है, पैगामात पहुँच रहे हैं, इसका मकसद सुन लीजिए। इसका मकसद ये है कि आर्मी चीफ को ये बावर करवाने की कोशिश की जा रही है कि देखिए आइन के ऊपर अमलदारी के लिए आप अपना किरदार अदा करें। देखिए वकला बाहर निकल आएंगे, प्रेशर डेवलप होगा, बात कहीं और निकल जाएगी। ये ड्यूल नेशनल है, ये लोग चले जाएंगे। मुल्क किसने चलाना है? इदारों ने। इदारे जिम्मेदार होते हैं, बिलखुसूस आर्मी एक बहुत बड़ा इदारा है, उससे ऊपर अदलिया बहुत बड़ा इदारा है। देखिए हमने जस्टिस काजी फैज़ ईसा को अपने साथ में लाया, गिले शिकवे दूर हुए। अतर मिनुल्लाह और काजी फैज़ ईसा साहब जो हैं वो अगले दिनों में बेंचेस के अंदर भी शामिल होंगे। एतजाज़ एहसन, लतीफ़ खोसा से लेके ये जितने सारे वकला हैं, बार एसोसिएशन हैं, वो भी चीफ जस्टिस के साथ मौजूद हैं, अदलिया के साथ खड़ी हैं। वकला जो हैं वो एहतजाज करने के लिए तैयार हैं। तो चीफ जस्टिस ये प्रेशर डेवलप करना चाहते हैं कि कल अगर वकला बाहर निकले, आइन के ऊपर अमल दरामद ना हुआ, हम हो सकता है किसी को नाअहल भी करें और चीज़ें भी हों। तो लिहाजा अभी वक्त है कि आप बतौर आर्मी चीफ एज ए एस्टेब्लिशमेंट, एज ए इदारा, इन चीज़ों को कोशिश करें कि ये जो लवाजमात हैं, जो लोग आइन के ऊपर अमल नहीं करना चाहते, जो अदलिया के साथ टकराना चाहते हैं, ये चीज़ें ख़त्म हो जाएं। तो उनको ये लगता है कि इदारे हमेशा से रहते हैं, सियासतदान चले जाते हैं, हुकूमतें आती हैं, बदल जाती हैं, फिर इलेक्शन होते हैं, लेकिन आइन एक ही है, उसने हमेशा के लिए रहना है। ये इदारे हैं, ये मनसब हमेशा रहेगा। अलग बात है इसके ऊपर कोई और बैठेगा। तो अदलिया का वकला समेत, जजेस समेत एक पेज के ऊपर आना और इंक्लूडेड बार एसोसिएशन का इस बात का सबूत है कि अदलिया का प्रेशर है। बाज़ बातें उनको माननी पड़ेंगी, लेकिन इस पाकिस्तान के अंदर इतना गोरख धंधा बन चुका है ये सियासत का निज़ाम। देखिए सऊदी अरब की चीज़ें, आसिम मुनीर, फ़लाँ चीज़ें, आने वाले वक्तों में ये कहा जा सकता है कि जो बर्फ़ है वो पिघलेगी और इदारे जो हैं यकीनन बाज़ चीज़ों को इम्प्लीमेंट करवाने की कोशिश करेंगे। लेकिन अब भी पीटीआई को कुचलने के लिए, इनको कमज़ोर करने के लिए, इनको नीचा दिखाने के लिए पीक पे जाके फिर से कोशिश होगी। मगर अवामी सतह के ऊपर जो असल में अवाम ताकत का सरचश्मा है वो इतने मजबूत हो चुके कि किसी को भी सियासत से माइनस करना जो है वो इतना आसान नहीं रहा। अब एक तरफ नवाज शरीफ जो हैं उनकी केसेस ख़त्म होने चाहिए, उनको रिलीफ चाहिए, दूसरी तरफ इमरान खान इंतखाबात चाहते हैं। हुकूमत पीडीएम की जो है 11 जमातों के साथ मिलकर वो इलेक्शन करवाना नहीं चाहती। सुप्रीम कोर्ट आइन के ऊपर अमल दरामद करवाना चाहती है, इंतखाबात करवा के 2 सूबाई असम्बलियों के। वो चाहते हैं कि इलेक्शन कौमी और दूसरे जो हैं वो एक साथ हों। ये जो कौमी इलेक्शन और सूबाई इलेक्शन एक साथ होने की वो जो उन्होंने करारदाद मंजूर की थी उसको सुप्रीम कोर्ट में चैलेंज कर दिया गया। उसके लिए 8 जजेस का बेंच बन गया, इससे पहले एपिसोड में बताया था। और आज दिन के 11 बजे उसके ऊपर समात है। जो कानून जिस करारदाद के ऊपर साइन सदर ने नहीं किए उनको रिव्यू के लिए वापस भेजा, फिर से उसको उन्होंने दोबारा से पास करवाया है। जो 10 दिनों के बाद सदर ना भी साइन करें तो वो कानून बन जाएगा। तो उसको आज ही सुप्रीम कोर्ट 1-2 दिन में बहस मुबासा करके उसको कालदम करार दे देगी। अब आगे देखना है कि ये जो सारी चीज़ें हैं ये किस करवट जाके बैठेंगी और किस तरह से मामलात आगे बढ़ेंगे। इसमें हम ये कहते हैं कि क्या शहबाज शरीफ जो हैं वो इमरान खान को जो एक इफ्तार डिनर बुलाना चाहते हैं तमाम पार्टी के रहनुमाओं का, उसमें क्या इमरान खान को दावत देंगे? देनी चाहिए। वो आएँ या ना आएँ या अपनी पार्टी के नुमाइंदों को भेजें, और वो नुमाइंदों को भेजने के लिए भी तैयार हैं, बात करने के लिए तैयार हैं। लेकिन क्या ही अच्छा हो कि शहबाज शरीफ साहब जो रियासत का सरबराह होता है वो एक बड़े की मानत होता है, जैसे एक फैमिली का कोई सरबराह होता है। मैं लफ्ज़ बाप नहीं इस्तेमाल करना चाहता। तो अगर कोई
घर में छोटे नाराज हो जाएं या भाइयों में से या कोई और, तो उसको राजी करने की कोशिश करता है। बड़े की ये जिम्मेदारी होती है, उसको पहल करनी होती है। तो अब देखना ये है कि क्या मुज़ाकरात के लिए जो शहबाज शरीफ ये कहते थे कि इमरान खान पहले माफ़ी मांगे फिर हम उनके साथ मुज़ाकरात करेंगे, ये तो बात हुई ना कि मैं ना मानूं, मैं ना करूं। तो अगर शहबाज शरीफ साहब ज़रा सा भी मुल्क और कौम का उनको एहसास हो, फिक्र हो कि माशी हालात ख़राब हैं, लोग मर रहे हैं, तो उनको अपना हाथ मुज़ाकरात के लिए आगे बढ़ाना चाहिए। उसके अंदर इमरान खान खुद उस दावत को कबूल करते हैं या नहीं करते और चीज़ है, लेकिन अगर वो दावत कबूल करके अपनी पार्टी के अंदर से कुछ नुमाइंदों को वहाँ पे डिनर में भेज देते हैं या मुज़ाकरात का आगाज़ होता है, तो ये तो बड़ा अच्छा नेक शुगन होगा। दूसरी जानिब पाकिस्तान मुस्लिम लीग नून के अंदर से और पाकिस्तान तहरीक इंसाफ के अंदर से तो ओवरऑल ये लोग समझते हैं और वो चाहते हैं कि मुज़ाकरात होने चाहिए। ये जो डेडलॉक है इलेक्शन के हवाले से, ये सुप्रीम कोर्ट के बजाय हमें खुद से बैठ के डिसीजन करना चाहिए। उसकी गारंटर सुप्रीम कोर्ट बन जाए, जजेस बन जाएं, तो ये मामलात सुलझें। ये बेशुमार लोग ऐसे हैं जो इस बात को महसूस करते हैं और इसके ऊपर इम्प्लीमेंट करवाना चाहते हैं। अब देखना ये है कि बतौर रियासत का सरबराह वज़ीर आज़म होते हुए शहबाज शरीफ साहब किस हद तक इन चीज़ों को संजीदा लेते हैं और इस बहरान को ख़त्म करने के लिए अपना किरदार अदा करते हैं या कि नहीं। आज़ाद कश्मीर के अंदर एक बहुत बड़ा सियासी जो है वो खिलवाड़ हो चुका। इतनी ज़्यादा खबरें हैं कि अब रात का वो पहर हो चुका है। जो कल आज दिन का जो पहला एपिसोड होगा वो उसके हवाले से होगा। इतनी देर में सुप्रीम कोर्ट का भी यकीनन आज फैसला आ जाएगा उनके हवाले से। आप हैरान होंगे, मैं एक स्पेशल कोई 20 मिनट का एपिसोड करूंगा कि इसमें पीडीएम हुकूमत बनाने जा रही है, पीटीआई टूटेगी नहीं टूटेगी, सदर रियासत बैरिस्टर सुल्तान कहाँ खड़े हैं, यानी कि गोरख धंधा बना हुआ है। तो वो बड़ी इंटरेस्टिंग सिचुएशन है। यकीनन अगले 2 हफ्ते तक जो है इसके ऊपर मैं रोज़ाना की बुनियाद के ऊपर आपको अपडेट रखूंगा। लेकिन ये बड़ी दिलचस्प सूरत हाल है जो आज हम दिन को आज़ाद कश्मीर की सियासत के हवाले से मैं आपको उसकी वजाहत सामने रखूंगा। अपना ख्याल रखें, अपना फीडबैक दीजिए। ये ज़रूर बताइए कि आज़ाद कश्मीर के लोग चाहते हैं कि आज़ाद कश्मीर की पॉलिटिक्स के हवाले से उनको अवेयर रखा जाए। तो फिर मिलेंगे अगले एपिसोड में आपके साथ। अल्लाह हाफिज। आप देख रहे हैं गोरख धंधा अब्रार कुरैशी के साथ।